जिला बलौदाबाजार के भाटापारा थाना म 13 जुलाई 2018 के बलौदाबाजार के रहइया युवराज डहरिया के गुमशुदा होए के रिपोर्ट परिजन लिखाए रहिन। दरअसल युवराज अपन ससुराल गए रहिस। ससुराल ले ओ काम म जावत हंव कह के निकलिस अउ 4 दिन तक घर वापिस नइ लौटिस। त परिजन भाटापारा पुलिस थाना म गुमशुदगी के रिपोर्ट दर्ज कराइन। अचानक 7 महीना बाद फेसबुक के माध्यम ले सूचना मिलिस कि युवराज बांग्लादेश म बिना वीजा के घुसे के सजा म जेल म बंद हे। त परिवार वाला मन प्रशासन कना गुहार लगाइन कि युवराज ला छोड़ा के घर वापिस ले आवा। कलेक्टर कार्तिकेय गोयल ह भारतीय दूतावास ला एकर पूरा जानकारी दे दिए हे, ताकि युवराज ला जल्द ही घर वापिस ला सके। खबर, इस संबंध में भारत का जो दूतावास बांग्लादेश में है, उनसे एक पत्र विदेश मंत्रालय को भेजा जाकर राज्य शासन से पूछा गया, जिस पर जिले ने इस जिले से बीते हुए सोमवार यानी कि 27 तारीख को पुष्टि करके एक पत्र भेज दिया गया है कि